जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब झन? आज शनिवार के दिन हरे, आज फिर मैं मंदिर आए हवं राजनांदगांव से। मैं इंस्पेक्टर तरुणा साहू। अउ आप मन ला मैं यहाँ के वीडियो दिखा रहे हूँ, हमर रानी सागर तालाब के। बहुत ही सुंदर तालाब है। आज आप मन ला मैं दिखात हवं, वो जो दिखत हवे ना, ते दिग्विजय कॉलेज हरे। बहुत सुंदर महल है, जूम नहीं हो पात हे। एक आध दिन आप मन ला वहाँ के भी वीडियो बना के दिखाहूँ। अउ यहाँ पे आज तो मौसम अच्छा है अउ ठंड बहुत ज़्यादा नहीं है। अउ आप मन के डहान ठंड पड़त हे कि नहीं पड़त हे, जरूर बताहू। राजनांदगांव में तो ज़्यादा ठंड नहीं पड़त हावय। अउ ये बहुत सुंदर नज़ारा है, जब भी एकर आथो त मन ह बहुत गदगद हो जाथे, काबर कि ये सीन बहुत अच्छा है। देख सकत हो, ये पूरा ऐसे करके अच्छा बड़े से एकरा जो रानी सागर जलाशय जो हमर तालाब है, ते स्थित हावय। बड़ा सुंदर नज़ारे हैं। तो आप मन ये वीडियो ल कहाँ से देखत हव? आप मन के डहान ठंड पड़त हे कि नहीं, मोला जरूर बताहू। जय जोहार, जय हिंद, इंस्पेक्टर तरुणा।